मोहब्बत पाए मन में रंधा रोड़िया अचन। बुढ़ी शाह करीम खां शायर जलाल रिंद ऐं इसरार रिंद लिखनि था। मोहब्बत प्यार जन लफ़्ज़नि में ई वॾो फ़लसफ़ो समायल आहे। मोहब्बत उन प्यार खे ई हासिल करण लाइ सदाईं आशिक़नि खे क़ुर्बानी जो बकरो ऐं हर क़ुर्बानी ॾियण खां कॾहिं बि लवाइण ॼण सिखिया ई न आहिनि। छो त मोहब्बत जे पुॼारियुनि प्यार कंदड़ आशिक़नि जूं मंज़िलूं सदाईं कंडनि जूं सेजियूं ई रहंदियूं आहिनि। पर ॾुखाइनि जे मंज़िलनि जो आजियां करे मुसीबतूं सिर ते सही ऐं महबूबनि जे नाज़ नखरनि खे क़बूल करे सदाईं प्यार कंदड़ दिलियूं पाण मल्हाईंदियूं आहिनि। छो त सदाईं प्यार मोहब्बत जहिड़े मुक़दस रिश्ते ख़ातिर ज़हर पीअण संसार करणु फाहे चढ़णु घाणे में पीड़जण कुसजण ऐं टंगजण पत्थर सहण खंजर जिस्म ते सहण शहीद थियणु सभु कुझु आशिक़नि खां ई थियो आहे। प्यार जे बदिले मच्छी जा ॼार कुल्हनि ते खणणु रोई रिणनि में लुछणु ॿुॾणु सड़णु पिणीअ सां कयल वचन वाइदा वर्जाए निभाइण लाइ सारोले समाज मुआशिरे ऐं प्यार जूं अहसासनि खे सम्झण लाइ प्यार जे पलकनि खे अखियुनि जे साम्हूं लुड़कनि सां ज़ाहिर करणु सभु कुझु सदाईं मोहबतुनि वारनि दिलनि ई कयो आहे। मोहबतुनि जा अमर किरदार थींदा रहंदा आहिनि जॾहिं त निफ़रतूं कॾहिं कॾहिं त विच में वॾो ज़िलज़िलो बणिजी पवंदियूं आहिनि ऐं ख़तरनाक साबित थींदियूं आहिनि। पर प्यार मोहब्बत सां ई मोहब्बत जा मीनार अॾिजी सघजनि था। मोहब्बत सवाइ दुनिया जे रंग उजड़ियल लॻंदा आहिनि। हा, मोहब्बत जे सहारे ई दुनिया में जी सघूं था ऐं प्यार सां ई विछोड़े जो अहसासु थिए थो। छो त उनजी गहराई जी ख़बर किथे बि पइजी सघंदी आहे। जीअं उस्ताद बुखारी चवे थो त मूंखे पहिरियां न होको पतो प्यार पापी बि थींदो आहे। या वरी इमदाद हुसैनी चवे थो त यादूं हुन ॾियारे ते आशिक़नि खे विछोड़े जो अहसास बि ॾियारीनि थियूं। असां जिन खे चाहियो असां जिन खे पूॼो अकेला जे थींदा त रोंदा बि हूंदा। जॾहिं त प्यार मोहब्बत जो ई सॼी काइनात में ख़ुशियूं मुर्कूं तोड़े चहिरनि में मुर्कुनि जा पैगाम आणनि थियूं ऐं वेतर मोहब्बत जा मेला लॻनि था ऐं गिफ़्टनि जा तोहफ़ा ज़िंदगी में वेतर रौनकूं उत्साह प्यार पखेड़े निफ़रतुनि जा ख़ात्मा आणे हर तरफ़ निफ़रतुनि जी बाहि जे आड़ा खे ख़तमु करे प्यार बहितरीनु किरदार जे अंदाज़ में निभाइनि था। जॾहिं त उस्ताद बुखारी प्यार मोहब्बत सूंहं सवाइ न जीअंदे हीअं चवे थो मुंहिंजो नालो नीअं मुंहिंजो पाड़ो प्यार सां पियो थो यार वसायां माक चओ या मींहं राति हुजे या ॾींहं बात बुखारी सूंहं जी अॼु जे ॾियारे ते मोहब्बत जा अहसास केर बि मञे न मञे पर ज़िंदगी जे हिन सफ़र में सभु कुझु प्यार आहे। हा, सभु कुझु प्यार आहे। नई टे जे भलोड़ लेखक मीर अलाह रखे भंड जो नसर दड़े शहर मां साईं मोहम्मद साले कच्छी जी लिखणी गुलाब रुत जे अत्रबेज़ हवाउनि सां महकियल बेतरस मगरूर शामुनि ऐं चेटी चंड खे झोल में पाए झूलंदड़ रातिनि खे कहिड़ी ख़बर त जुदाई जो जेल काटींदड़ जोभन हिन वैलेंटाइन डे दौरान वजूद में कहिड़ी विरह जा वढ पंदे महसूस कया हूंदा। जशन बारां जे उॾारियल रंग बरंगी लॻड़नि खे क़ैद तनाइन मां कहिड़ियुनि अस्तराबी नज़रनि सां ॾिठो हूंदो ऐं चेट मेलनि दौरान उजाड़ ॻोठ जे हिकल व्याकल जवाननि पोयाड़ी जो पिंघर ते ॾखण हीर जे अंबिरुनि झूटनि सां कहिड़ा सूर ओरिया हूंदा। अहिड़े हिजर फिराक जे जीअ जोर आलम जो अक्स शाइर अहसास निगार जे नज़मनि ऐं वर्कनि में ते शीशे जी महज़ ते हीरनि जे रक़्स जियां रूह अफ़रोज़ त आहे पर हसास दिलनि में कंहिं दर्द जे थूअर जियां दिलि ख़राश बि आहे। डिगड़ी लॻ सूफ़ी आबाद जे पटन तां सैफुल्ला दाऊद पोटे जो ख़त प्यारा साईं बशीर उढ जा शाल ख़ुशो जो अॼु कंहिं अकेला ऐं ओचितो मन खे इहा आथत ॾिनी त कुझु लिखिजे। छा ते लिखिजे? गुल ते लिखिजे या दिलि ते लिखिजे या माॻी कंहिं ॻोरे गल ते लिखिजे। सिक ऐं सारुनि जे लाइ पास ग्रुप जे चौवन कुमार कोल्ही उमाणियुनि संदसि सिटूं लाड़ जे लिङनि ते सोन वर्णनि संगनि जूं ॻाल्हियूं अलाए छो ईअं अड़ी पवंदियूं आहिनि जीअं त माण्हू खे पछाड़ के सिज जे लहंदड़ पाछनि में काछे जहिड़ा कुंवारा ख़्वाब आणे रहियो आहे। कामणी जूं टामणियूं जवानियूं ॾांटनि जे हथनि तां लही वेंदड़ पघर खे नियारे हिकु बार हीअं सोचे थधो शुकारो भरिनि थियूं त काश कासपे जे मथां ककरियुनि जूं टकरियूं मोरनि जे टहूकनि सां मेघ मल्हार कनि हा त थर जे पासाड़नि ते निगाह जा नीरा पंध उछले सोच में वो सोचे बि रोई पवंदियूं आहिनि। तॾहिं वेह जहिड़ी कड़ी हयाती में सोम रस जे सुर्ख जहिड़ा सोन वर्णा संग कॾहिं अंग जो नंग रखंदा आहिनि
तनाई जे तमील वादियुनि में लुड़ंदे वाटर ते वाइले जो पलो वात में विझी थर ॼाई थक खां चूर थी इहो बि चयो थे त फाटल कर्ज़ जो मर्ज़ मिसकीन हयात जो मुक़दर छो थो बणिजे। हुनजे अॻियां शाम वेला पखियुनि जूं कतारूं ॿोली ते गुज़र करे रहियूं हुयूं। संदसि पाड़े में अहसासनि जा अलाए त केतिरा उपतारियल गुल बि हुआ, पर पोइ बि अलाए छो हूअ मुर्कुनि खां ख़ाली थी वई हुई। संदसि पाणी में पियल पेर में ॿुॾल छेर खे छिकींदे पंहिंजा पेर वाटर खां ॿाहिरि कढिया हुआ ऐं संदसि पाणी जा छंडा जीअं चहिरे ते लॻसि त हुन ईअं महसूसु कयो हो ॼण सदियुनि जी निंड मां सुजाॻ थी हुजे। हुनजे अखियुनि में माज़ी जा अलाए त केतिरा ख़्वाब रुली पिया हुआ ऐं उभम बालक जूं निहारूं हुनखे रुआरे रहियूं हुयूं, जेको हुनखां वसकारे जे वर्ण महल ई मालिक पंहिंजी गोद में वठी छॾियो हो। हू दिलि बहलाइण ख़ातिर अलाए जे केसिताईं कमंदे कणिक जे खेतनि में पंहिंजो पाण खे अकेलो रुआरे रुआरे वरी बि महसूसु कंदी हुई त अकेलाइनि जो जान ऐं जुदाइनि जो जान वॾो हूंदो आहे। किंजर किनारे खां अनीस हिलाए लिखियो, ज़िंदगी अज़ाब आहे गुज़ारिजे बि कीअं भला। राति देर सां लंघियसि शहर जी गली मझां त कंहिं खणी नज़र ॾिठो त कंहिं हणी पथर पुछो त राति जे पैर में छो असांजे शहर में राह ते पियो रुली छो नथो तूं घर झली। सवाल कंहिं इहो पुछमि त पोइ पक थी वियमि त ज़िंदगी अज़ाब आहे गुज़ारिजे बि कीअं भला, ज़िंदगी अज़ाब आहे घारिजे बि कीअं भला। काराणी पलारी शहर सरी कोहिस्तान खां शमीम जान पालारी साईं अवां जी महिरबानी। हिन सफ़र में घणे तादाद में ख़त लिखण लाइ असीं वञा बेहद थो रायता ऐं मीरसन जाखरा साईं नूरियाबाद खां अवां असांखे सारे वरितो, विसारियो असांखे सजण उठ जे ॻोठ खां नंढी सबाब कोन्हे। वरी महिरबानी यादि कयो असांखे ॻोठ हाजी उस्मान छोरे खां अली हसन छोरो ऐं नंढो केटू छोरो। यादि कयो ॻोठ सजण उठ जे खां गुलसन गुल उठे जो, ॻोठ सजण उठ जे खां अब्दुल सत्तार राजा भुटो उठे जो, गुलाम मुस्तफ़ा उर्फ मुस्तू उठे जो मस्त पंगिरे खां असां यादि कयो भाउ मुर्ता उठे जो। वरी महिरबानी अदा ऐं सारंग फ़कीर कलोड़े खां मायूस मुर्ता कलोड़े खे असांखे सारे वरितो। महिरबानी अदा मुर्ता मायूसी अलाह ताला दूर कंदो। शहर साकिर ॻोठ अहमद ख़ान कलमती बलोच ख़ुदाबख़्श कलमती ऐं फराज़ कलमती लिखियो, चूड़ियुनि जे छणकनि में भिनल शामुनि ऐं रेशमी रातियुनि में प्यार लिकल आहे। कंहिं घायल दिलि खां पुछी ॾिसो त प्यार छा आहे। प्यार जे पोपटनि खे पकड़ वारा प्रीत जे पंध में उञारा बि रहंदा आहिनि ऐं दिलबरी जे दग ते दर्द बि सहंदा आहिनि। प्यार गुलाबनि जे दामन मां फुटल ताज़ी ख़ुशबू आहे। उहा ख़ुशबू जॾहिं कंहिंजे अंदर में लही पवंदी आहे त माण्हू मेघ मल्हार बणिजी पवंदो आहे। प्यार जिते मन महबूब मोहबतूं ऐं ख़ुशियूं अर्पींदो आहे उते ग़म घाह बि ॾींदो आहे। प्यार थर जे भिटनि ते चांडोकिन रातियुनि में कयल मुलाक़ात बि आहे त मोर जे मिठड़ियुनि लातियुनि में रहिजी वियल कंहिं अधूरे ख़्वाब जो अक्स बि आहे। प्यार पवित्र रिश्तो आहे जेको दिलनि में जनम वठंदो आहे ऐं प्यार चपनि खे टहक ऐं दिलनि खे चहक अर्पे थो। प्यार अणुखुट ऐं मिट आहे। को सम्झे प्यार खे त प्यार वॾी ॻाल्हि आहे। प्यार ख़ुशी खे बि ॻिची भाकर पाए थो। प्यार दर्दनि सां बि लहूं लाहे थो। प्यार जे पोठनि ते कॾहिं निफ़रतूं निंड सुतियूं आहिनि त कॾहिं चाहतनि चिलवलायूं कयूं आहिनि। पर फुटी जहिड़ा प्यार जॾहिं बि मन पधर ते फुटंदा आहिनि उते ज़रूरु दर्दनि जूं सांझियूं ऐं मिरांजड़ियूं अहसासी पहिरनि जूं पलकूं लही ईंदियूं आहिनि ऐं प्यार सभु कुझु हूंदो आहे। पर विछोड़नि जे वर चढ़ण खां पोइ अलाए छो प्यार प्यार न आहे रहंदो। कीजर किनारे खां मोहम्मद अनीस हिलायो, अब्दुल रज़ाक हिलायो, करम अली हिलायो, ख़लील अहमद हिलायो ऐं कीजर किनारे खां ई असांजो साईं मखदूम गुलज़ार साहिबु असांखे ॿुधे पियो। वॾी महिरबानी साईं, अवां सभिनी खे असां वेलकम चऊं था। अवां जे नां कयूं था ई नज़म, प्रीतूं दूर छो आहीं, प्रीतूं दूर छो आहीं, अञा मगरूर छो आहीं, सिवा तो यार सांवलड़ा हयाती बूर हेरण जो, दिसंबर रोज़ थो छाणे, दिसंबर रोज़ थो छाणे, इहा ई ॻाल्हि थो ताणे, ॾिठी हुअमि तोसां कीजर ते सनी ऐं सांवरी विंगस, उहा ई बांवरी विंगस, ॿुधाए अॼु किथे आहे,
रुठिया ॻाल्हि कहिड़ी तां नथी छो तोसां ॻाल्हाए भला तूं चओ पिरीं प्यारा उन्हनि खे छा ॿुधायां मां अजा ही ॻाल्हि तां सुहिणी रुठिया साल थिया आहिनि तॾहिं ई हाल थिया आहिनि फिटी वई निंड नेणनि मां रुलां थो राति पोईअ जो मिलनि था ॻोठ मां मेणा पुछनि थियूं रोज़ पाड़े थियूं त एॾो वहलूर छो आहीं प्रीं तूं दूर छो आहीं प्रीं तूं दूर छो आहीं बदिलजे साल थो जल्दी सिगो ई जनवरी ईंदी वरी मौसम चरी ईंदी असांजे लाड़ में लालण दरिया जे छाड़ में लालण थींदा के काज कोमलता कुंवारियूं गीत ॻाईंदियूं गुलाबी वेस पाईंदियूं जेॾिन जे जोड़ अहिड़े में ॿुधाए कीअं कंदसाऊं विञाए सभ हथां वाऊं कई आहे मिंथ मूं मिठड़ा ॿुधी ॻाल्हियूं मुंहिंजूं बिना कंहिं देर जे दिलबर हली आ पाण में परचूं एॾो अखपूर छो आहीं प्रीं तूं दूर छो आहीं प्रीं तूं दूर छो आहीं सिकें सारुनि जे सफ़र में पीउ जे विछोड़ ते अखियूं आलियूं कंदे ॻोठ बख्शू ख़ान लुंड खां बेवस बाबू लुंड लिखे थो हिन सिंध धरती जी चीकी मिटी मां हर दौर में अहिड़ा अमुल माणक माण्हू पैदा थींदा रहिया आहिनि जिन जे हुसन अख़लाक सां पंहिंजी मिटीअ सां सचाई कई आहे अहिड़नि धरती जे महान ऐं हर दिल अज़ीज़ माण्हुनि मां सिंध जे लाड़ पट जिन अनमोल पटनि ते माखी जहिड़े मिठड़े ॻोठ बख्शो लुंड में जनम वठंदड़ मुंहिंजो बाबा साईं लखा ॾिनू लुंड बि हिकु आहे जंहिंजी मोहबत जो फ़लसफ़ो ऐं महिमान नवाज़ी सिंध समूरी में मशहूरु आहे बाबा लखानू को आम माण्हू त न हो बल्कि हिकु अमीराने ख़ानदान सां तालुक़ रखंदड़ रईस फ़तेह ख़ान लुंड जो वॾो फर्ज़ंद लखानू नाम्यारो शख़्स थी गुज़रियो आहे हुनजे नाव ते के अदबी लफ़्ज़नि जूं मालाऊं जोड़े नथो सघां मगर इहो सच आहे बाबा मिसकीन माण्हुनि जो मददगार ऐं सॼे ॻोठ जो हमदर्द आधी राति जो सॾ सां गॾु थी वञण वारो उहो बाबा जो फितरी अमल हूंदो हो ऐं ॿियो त उन जे अंदर में हिकु अनोखो इश्क रचियलु हो हा उहो इहो अमल हो तइलीम खे वधाइण इल्म खे आम करण हक़ ऐं सच खे सम्झण जे लाइ घर घर वञी तइलीम प्राण जी दावत ॾींदो हो ऐं चवंदो हो अदा पंहिंजे सुहिणे नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमायो आहे त पींघे खां वठी क़बर ताईं इल्मु हासिलु करियो काश ॿोलियूं ॿोलण वारा पखी उॾामी विया अलाए त केॾांहुं उॾामी वेंदड़ उहे ॾींहं अॼु बि ॾाढा यादि अचनि था जॾहिं लाड़ जे लाडले समन सरकार जे पटनि ते मेले दौरान मल मलाखड़ो ऐं घोड़नि जी डोड़ में जॾहिं बाबा साईं पटको ॿधी अची विच में वेंदो हो जॾहिं बाबा साईं पटको ॿधी अची विच में वेंदो हो सच पुछी बशीर ईअं महसूसु थींदो हो ॼण त को तारनि जे विच में चंड चमकी रहियो आहे वाक़ई मौत अणटर आहे हिकु ॾींहुं ज़रूरु ईंदो तॾहिं त लतीफ़ सरकार बि चयो आहे हिकिड़ा पंध परदेस जा ॿियो समर न खयमि साण हाणे वेठी पिटियां पाण जो पांध न झिलियमि पुनल जो उहो ॾियारो बि मुंहिंजे हीअं में हुरे पियो जॾहिं महबूब जी मुल्क जहिड़े माग मुराणे जी दरगाह रतल राज़ी शाह जी हाज़िरी भरण विया हुआसीं त उते दरगाह जे गादी नशीन साईं सजाद शाह ऐं मौलवी नूरदीन खे निमनि जी छांव हेठि वेठल ॾिसी उन्हनि सां खन पल कचहरी थी वई उन खां पोइ मोकिलाए मोटी आयासीं उहा मूंखे सुध कान हुई त उहो वञण को असांजो आख़िरी चकर हूंदो त एतिरे में वक़्त जी वंड मां बाबा खे उहो ॾींहुं विर्छ में मिली वियो जेको हमेशह बिस्तरे जो महिमान बनाए छॾी केचां ओरे केतिरियूं माज़ूरियूं मुयूं वाटूं वीह थियूं कोह ॼाणा कहिड़ी विया ऐं उहा बि वीरान थी वियल ज़िंदगी जो सफ़र यादि अथमि जॾहिं आऊं अदा मोहम्मद अली बाबा साईं खे हैदराबाद जे हिकु इस्पताल में दाख़िल कराइण लाइ वठी विया हुआसीं त डॉक्टरनि चेकअप करे इहो चई जवाबु ॾिनो हो त मुख़्तलिफ़ बीमारियुनि हाणे तव्हांजे बाबा साईं खे खाई खोखलो करे छॾियो आहे बसि हाणे त वरी ॻोठ हलिया वञो ज़िंदगीअ जा जेके ॾींहं हूंदा छॾे कोन वेंदो हाणे को बि इलाजु नथो थी सघे सच पुछी बशीर अदा इहो ॿुधी मुंहिंजी ज़मीन पेरनि हेठां निकिरी वई हुई ऐं उनखां पोइ बाबा खे पंहिंजे अबाणे अझे ॾांहुं मोटाए आया हुआसीं सभई ॻोठ वारा नंढा वॾा पुछण ईंदा रहिया ऐं उन सभिनी खे आरज़ाणी दुआ जी इल्तिजा कंदो रहियो ऐं उनजे मथां अलाह जे पाक कलाम जी तिलावत बाबा जो ॾोहिटो शोइब ऐं उनजी मासूम न्याणी अलाहू अलाहू जी झुंगार ॾींदियूं रहियूं प्रकाश सभई दुआऊं दम टोड़े वयूं ऐं वञी नेठि 26/7/2016 जे तारीख़ जो सिज बि उभरी आयो बाबा पंहिंजे लख जिगर भाउ रईस अली नवाज़ खे घुराए
असां सभिनी भाइरनि ऐं भेनरुनि खे पंहिंजे भर में विहारे मिठियुनि ते मिठियूं ॾेई पराणियाई त यार बाबू भेणुनि जो भरम बि अला रखंदो, पर आऊं तोखे अदा अली नवाज़ खे मुंहिंजे मासूम असलम जो पार तूं करियां थो ऐं सभई भाइर हिक ॿिए सां ॿधी में रहिजो। जेकॾहिं इंसान ईमान दिलेरी ऐं साबित क़दमी सां ज़िंदगी गुज़ारे त का बि कुवत संस मुक़ाबिलो नथी करे सघे। ईअं चई सॼे राज जूं पार तूं कंदे हमेशह लाइ अखियूं बंदि करे छॾियाई। ऐं पोइ मुंहिंजी मोकिलाणी खां पोइ असांजे अखियुनि में लुड़कण कतारूं ई रहिजी वियूं। मूं भायो मूं वटि हमेशह हूंदा पिरी, वेढ़ो ॾेई वेकिरो पहिरे विया पट, साजनी जे सट विकिम ते फनकार में।